राधा स्वामी। राधा स्वामी। राधा स्वामी दयाल की दया। राधा स्वामी साहे, राधा स्वामी। प्रेमियों, सत्संगियों, माता और बहनों, जो मौज होगी एक सतगुरु की, वो घंटा, आधे घंटा, 5 मिनट, 10 मिनट भर दिया। एक बार ये हमने पहली भी उरे मौका मिला था आण का। आज सतगुरु ने फेर थारे दर्शन करवाए। तो या भी कोई मौज हो सै। इसमें क्या है निसद में, इंसान तो कुछ भजन करने की खातर आया था, अर तैं तो इसा काम कर बैठा, वो जुगा जुगा तन्नै भोगना पड़ेगा। तू इसा काम करके जा, तेरा जुगा जुगा काम आओगा। क्यों कोई भी भाई बंद कुटुंब कबीला म्हारे कोई भी काम को नहीं आओगा। म्हारा इतना ही काम है, थोड़े ही दिन का यो संबंध है। गल्ला भी म्हारा कुछ था इन तै मेल जोड़, कोई बाप मांग रिया सै, कोई भाई मांग रिया सै, कोई बेटा मांग रिया सै, अपना लेन देन है। इतना लेन देन पूरा होया और फिर अपना वो आपके रास्ते, तैं तेरे रास्ते, और भोगण नै सारी 84 में फिर बेरा नी कोसी कोसी दुनिया में तन्नै जाणा पड़ेगा। तू इसा कर्म क्यों नी करे? तू अगत में तू फूल बो, सूल क्यों बो सै? सूले से जितने सारे काम करां सां, कहा नी गुरु बिना जागा कौन सी घाटी, सारी बिखमी घाटी है। सतगुरु की एक घाटी इसी सै, उस घाटी पर भी चल्या जाएगा ना, तो तेरा आवण जावण का जो चक्कर सै, यो मिट जाएगा। यो चक्कर ओए मेट सके सै, और पर किसे पर या दवाई नहीं सै। क्यों संसार में इस चीज का पता है कोनी। बस इस परिवार तै न्यारा कोई जाणदा है कोनी। हमें जो कुछ ना हम करता हाँ, तू करता नहीं सै, करता तो और एक कोई सै। न्यू सोचे मैं ही करूँ सूं, सारा काम मेरे तै चालदा सै, तेरे तै तो कुछ भी कोन चालदा। देख लो, आज भी कोई एक एक दो दो दिन का भी बच्चा होंदे साथ उसकी माँ गुजर जे है, उसकी का कौन पालन पोषण करे सै? वो तो लिखा के आओ सै। देख, 5 साल का धरू लिकड़िया था। भक्ति करण में कठिनाइयां तो आऊंगी, फिर आज भी उनका नाम लिया जा सै। क्यों उसकी मौसी नहीं आंदी तो धरू का आज नाम नहीं लिया जाए। कठिनाई तो आया करे सै, क्यों ताना नहीं मारेगा नहीं तो चीज कोई थापी नहीं मारेगा नहीं तो चीज का मैल भी नहीं लिकड़ेगा। जै अगर उसकी मौसी हो ताना नहीं मारे रे, आज धरू का कुण नाम लेता? धरू ने वो काम करके दिखाया, बड़े बड़े ऋषि मुनि भी कोनी करया। 5 साल की उम्र में लिकड़ना और जंगला की राह देखनी नहीं, किसी चीज की भी परवाह कोनी मानी। भक्ति एक इसी चीज है, इसमें भय भीत कुछ भी नहीं आओगा। क्यों हमें डरां सां परिवार तै, रिश्तेदार तै, मित्र तै, हमें यो काम कुकर कराएं, क्यों कोनी करां? भैड़े कर्म करण की खातर हमें ठेक्या पर चले जावां और कड़े चले जावां, जित तो कोई कहणिया कोनी। हमें सत्संग में जावांगे नहीं, जित 20 कहणिये पावांगे, तू सत्संग में के करेंगे? तेरी के टेम होई सै? टेम क्यों 50 तो ऊपर जाओ, होए पाछे बोले हमें सत्संग में जावांगे। अरे तीनों काम जुआन के सै, रण, भक्ति, दान, तीनों काम जुआन कर सके सै। बुढ़ापे में लेन देन सै, वो खोस लेंगे तेरा। हैं, गोडे तेरे, हाथ तेरे जवाब दे देंगे। हैं, कुछ करण का योग्य नहीं रहेगा, तू बुढ़ापे में के कर लेगा? करया जा तो ईब कर सको हो, यो टेम सही ईब, यो टेम भी लिकड़ गया नहीं, फिर हाथ नहीं आओगा। यो तो बड़ा बड़े ऋषि मुनि इन बड़े बड़िया ने ठोकर मार के ने राह लीनी बना की, वो टेम जिद और था। क्यों टेम था जिद हाड में प्राण था, लाख लाख वर्ष की उम्र थी, ध्यान योग था, जाके न 20-20, 30-30 हजार वर्ष तप करया करदे और ध्यान में बैठे रहंदे, तो हाड में प्राण था, हाड उनका गला नी, न्यू बिना जान लिकड़े नी। आज वो टेम नी सै, आज तो अन्नमय कोष सै, आज तो कह नी कलजुग केवल नाम धारा, सुमर सुमर नर होगे पारा। नाम का आधार है, जिसने नाम भी मिल गया उसका सारा काम बन गया। नाम सै के, नाम भी एक यो है, सच्चाई का पल्ला पकड़ना, सच्चे काम करना, माँ बाप की सेवा करना, भाई बंध कुटुंब कबीले तै प्रेम करना। प्रेम तो हम करदे कोनी, अर नाम का डंका बाजे, मन्नै इतने साल हो गए लिए, इतने साल हो गए, के करया काम? अरे करया के, इंसान आया था उसे तरह चल्या जागा। इस नाम का देख, तू कुछ करके देख, कुछ भी तू करके तो देख। इस नाम में सही इतनी चीज सै नी, इसी क्या है, मैं कौन तेरी सारी पूर्ति नाम कर देगा। किसकी कोनी करी? देख लो, हथियार ठा के देख लो, दादू, पलटू, नानक, कबीर, सारे आज हमें उनके गीत गाओ सो, वो काम के करया था, यो नाम में तो लिया था हमने। तू भी यो कर सके सै, फेर इंसान का भरोसा कोन जाणू तो मैं तो भूख मर जाऊंगा। अरे इंसान भूख कोनी मरत है, चूंच दी तो चुगा देगा, पेट दिया तो पेट भरेगा। इंसान तू सोच ना, तने जो कुछ आस है, तने लेके आया था, पूंजी तो बहुत घणी लेके आया था, फिर खो बैठ्या। खो क्यों बैठ्या? भाई बंध कुटुंब कबीला की खातर हमें म्हारे कानी ख्याते कोनी करया। इतनी पूंजी लेके आया था अर सारी बर्बाद होण लाग रही सै। देख लो तन जिस टेम पर जवान था, आज वो टेम सै के? टेम तो लिकड़ता जाण लाग रह्या, जिस तरह बालू रेत हाथ में लेवा सै नी, इस तरह मुट्ठी में ऐसते, ऐसते, ऐसते यो सारी उम्र खिसकती जागी। और म्हारा अंत समय में आ जाएगा, फिर हम के कर लेंगे? कुछ करया जा तो इंसान पर ही टेम सै। क्यों आज बरगा युग नहीं आने का। उन युगां में तो के करया करते, उसमें राक्षस हमने कुछ होम यज्ञ करया करते, वो पूरी कोनी करण देंदे। अर ये तो घर में रह के भक्ति कर सके है। भक्ति है के प्रेम में तो सै। तू प्रेम करके देख, तन्नै प्रेम मिलेगा। इसमें कही सै, तू अगत में मत ना बो सूल। इंसान, तू सोच, कुछ देख, तू करे कैसे साबत दिन। सोच, आपने ही सोचना सै, आपने ही करना सै, कोई भी तेरी खातर कोनी करे, तू हे करेगा अर तू हे करता सै। धरता तने नू कह दिन, एक तो कागज चुगदा हांडे सै, एक कारां में चाले है, उन क्यों मालिक के द्वेष करया था उसते, उन ऐसा कर्म करया था। वो क्यों चाले सै हवाई जहाजां में, कारां में? क्योंकि उन्हें कर्म करया था। कोई तो छेतर चलाओ सै आड़े, अर कोई बड़े बड़े कर्म करे सै, उनमें तो अगत में ही नू कह दिया, आगे आगे कड़ाई कौन से जोड़े देख दे, आड़े देख ल्यो, पैदा हो सै लंगड़ा लुल्ला पैदा हो सै, उनके कर्म कर दिया जाम दे साथ, उन वो गलड़ा ही तो कर्म था। इन काल महाराज ने इसी युक्ति लगा रखी सै, कर्म बुरे करदा करदा टपक देनी चल्या जाएगा, और सुकर्म करदा करदा मन कर बीमार होके पड़ेगा। तो यो शीशा नहीं लगावे तो बुरे कर्म कोई कोनी करे। और एकदम उसकी बुरे करणिये ने यो मिल जे नहीं डंडे, तो फिर बुरा कौन करेगा? इन बहुत सोच समझ के न जचा रख्या सै काम। हैं, एक जगह दो बारणे थे, एक था सुरग का और एक था नरक का। बोले, भाई, यो तो सै सुरग का और यो सै नरक का। तो सुरग आले के तो आगे माखी बण बणावे अर कोई आनंद कोनी। अर नरक आले के आगे ढोल बाजे, पेट, ये नाच गाने इतने होण लाग रे, उसका कोई था ही कोनी। तो उसने सोचा, भाई, लिखण आले ने तो गलत लिख दिया। देख, उरे तो कितने खुशी आनंद सै, अर इसमें तो सुरग आले में तो माखी बण बणावे सै, कोई मजा वाली बात कोनी। लिखण आले तो गलत लिख दी, न्या उरे सुरग लिखणा था, आड़े नरक। तो आज हम देख लो, बड़े बड़े सलीमे हॉल सै, ये जितना भी सौदा सै, काल महाराज का तो इतना सा ओड़े आदमी नोड़े ही कोनी, नोड़े ही कोनी गे। आछे नाच गाने कुतने देखो, क्यों सौदा भीतर भी बढ़ेगा नी जिद बेरा पटेगा। और उस बारणे के में सत्संग आली चीज में कौन जाओगा? कोई छिदे छिदे, कोई 20-30 जाओगे। क्यों जाओगे? ओड़ा आनंद कोनी मिलता दिखदा। आनंद तो मिलेगा, उनकी आत्मा ने मिले सै आनंद। क्यों सत्संग में जाने ते आत्मा खुश हो सै। अरे इंसान आया था कुछ तू देख, के करण की खातर आया था, के कर चाल्या। आया तो कुछ लाभ करण था, तू तो बड़ा भारी बोझा और टेक लिया। हल्का करण आया था, कहा नहीं, तू लाला का व्यवहारी था। अरे लाल तो खोए दिए, तू तो कांकरा के गैल्यां पड़ रह्या सै। इस संसार में सारी चीज सै, हीरे मोती लाल सब कुछ सै, फिर सारे हमें रुलांदे जाण लाग रहे सां। म्हारी एक सांस की कोई कीमत कोनी। आखिरी टेम में पता लागेगा, कोई बीमार सै, न्यू सोचा भाई इसती एक दो घंटा भी जूझे नी, तो हम इतना खर्चा लगा द्यां, तो उसनै एक सांस भी बद्धी कोनी आवे। जिद सांस की कदर का बेरा पटेगा, हीरा सा मोल सै, यो बिरथा में कौड़ियां भाजती जाण लाग रह्या सै। एक जणा था, यो कोई राजा था, राजा बन में जाण लाग रह्या था। ओड़े रास्ता कोई भटक गया, भटक गया तो उसकी भूख भी लाग आई, प्यास भी लाग आई। उसने सोचा, भाई, उरे तने पाणी भी कोनी, अर ना तने खाण ने किमे, तने तो भूख लाग आई। उसती निजर पड़्या एक लकड़हारा, लकड़हारा तो लाकड़ी काटण लाग रह्या। उसती न्यू बोल्या, रे भाई, तेरे पाणी हो नी तो मन्ने थोड़ा सा प्या दे। बोल्या, भाई सै। अर बोल्या, रोटी? रोटी भी सै। उसती रोटी भी दे दी नी, अर पाणी भी प्या दिया। फेर उसती कहा था, बोल्या, उरे नै सुण भाई, कदे बखत भी पड़ जे नी, तो तू मन्ने याद कर लिए, मैं फलाणी नगरी का राजा सूं। हैं के बखत तो भाई गरीब आदमी का पड़्योड़ा है सै, कोई दिन तो लाकड़ काट्या करदा, एक दिन न्यू सोच्या ले चाल, राजा धोरे चाल, यो लाकड़ी तो सामण ली नी, आड़े तै गुजारा कुकर होगा। वो राजा के धोरे गया, न्यू बोल्या, भाई कहियो राजा ने, भाई एक लकड़हारा आ रह्या सै, तेरे तै मिलणा सै। उसती याद आई, हाँ भाई, फलाणे दिन देख तन्ने जिंदगी दी थी, तो प्राण बचाए थे, आण दे भाई। उसती बुला लिया, बोल्या, भाई बोल। बोल्या, बोलूं के जी, वो लकड़ी तो लीनी मेरे सामणे, अर कोई न कोई आपके बाग बगीचे भतेरे सैं, जंगल भतेरे सैं, कोई न कोई मन्ने सौंप द्यो। बोल्या, भाई देखो, उसती देख्या एक उत्तम है, बीड़े थे जड़े चंदन के, वो सौंप दिया, चंदन का बीड़िया का बाग उसती सौंप दिया। बोल्या, ले भाई, इसमें इसकी जिंदगी मौसर खूब हो जाएगी, खूब आनंद मौज करेगा, जा भाई, तने वो बाग दे, वो बगीचा दे दिया। उड़ गया, देखे तो भाई उसती के बेरा था, ये चंदन सै के सै, वो तो काटे अर उसके कोयले मनावर बेच दे। कोयले मनावर बेच दे। राजा ने देख्या एक दिन, चाल बे लकड़हारे का देख के आवां, उन तो बहुत कुछ कर राख्या होगा, तो उसके किसी चीज की कमी कोनी होगी, गाड़ी, बंगले, या सारी चीज बन रही होगी। अर वो गया नी राजा जी, देखे तो एक दो बीड़ा मुश्किल तै बच रह्या। अर वो उदास सा बैठ्या। अरे बोल्या, लकड़हारा, आज उदासी किसी सै? तैं तो सब किमे बणा लिया होगा। बोल्या, सब किमे के बणा लिया, उदासी तो न्यू सै, ये दो एक बीड़े रहे सै। हैं, ईब आगे मेरा गुजारा कुकर होगा? अर बोल्या, उनका के करया सै? बोल्या, उनका तो मैं कोयले बणा के ने बेच दीने। ओ तेरी के, अरे इंसान, ये तो चंदन का दिया था तने, तने तो डोब दिया। उससे एक गुटका काट के ने, बोल्या, यो काट अर यो बेच के आ। हैं के ओड़े गया बाजार में, अर बोल्या, फलाणी जगह बेचिए। हैं के ओड़े गया तो किने तो 5 रुपये बोले, किने 7 बोले, एक जना न्यू बोल्या, 10 रुपये दूंगा। ओड़े गुटके के आज बोल्या, 10 है। अरे 10 के रे? बोल्या, 15 ले ले यार, और वो। जिद उसती होश आया, रे तेरी के, तू इतना बाग था, अरे सारा का सारा काट के न कोयले बणाए दिए, अरे तन तो कुछ भी कोन छोड़्या। जिद होश आया था, इंसान यो भी बाग सै, अर तेरा लुट्या माल जाण लाग रह्या, तू एक एक सांस के कोयले बणांदा जाण लाग रह्या सै, अर कुछ बच रह्या सै। राजा न्यू बोल्या, अरे किमे बात नी, कुछ बच रह्या सै नी, उसका भी चेत कर ले। अरे ये हमारी जिंदगी कुछ बच रही सै नी, इसती भी काम में ले लो। हैं, यो एक चंदन का बाग सै, इसका कोई मोल तोल कोनी। इसका तो मोल तोल के होता, इंसान का के मोल तोल सै? इंसान की संगत बुरी सै। इंसान तो इसी संगति में बैठण लग गया, इसा रंग चढ़ण लग गया। वाल्मीकि था, वाल्मीकि पहली माणस मार के न पाछे झाड़े लिया करता। उस दिन न्यू कोनी बेरा तू कर्म के करे सै। एक दिन की टेम बैठ गई, ऋषि महात्मा नै आणा हो गया ओड़े को, अर वो तो बस पहली मारे देंदा। फिर उसने सोच्या, भाई ये ऋषि महात्मा सै, इन तै मारे तो ना, जो कुछ सै नी वो तू ले ले। बोल्या, भाई डट जा महात्मा जी, तेरा मैं एक काम कर दिया, तेरे प्राण तो मैं बख्श दीने, अर मन्नै जो कुछ सै नी वो तै मन्नै दे दे। बोल्या, भाई मैं तो तन्नै ही देण की खातर आया सूं, मैं आया तेरे लिए सूं। बोल्या, मेरे लिए आया सै तो ल्या मन्नै दे दे भाई। बोल्या, देऊं तो गा, तू यो कर्म करे सै, यो कौण भुगतेगा? बोल्या, कौण के भुगतेगा, सारे भुगतांगे। अरे भोळा बोळिया, तै न्यू बता, कितणे क माणस मारे सै, कितणा क हत्या करी सै, इतणा का भार है। बोल्या, यो कोई कोनी भोगै? बोल्या, ना, कोई कुकर कोनी भोगै, मेरे घर आळे सारे देंगे हिस्सा। बोल्या, जा तो पूछा। बोल्या, तू चल्या जागा। अरे बोल्या, तू इतबार कर, तू मेरे पे। तेरे नहीं इतबार आवै तो तू मन्नै उरे बांध दे। फिर मतलब न्यू था भाई, उनकी बाणी में ताकत हो सै, दृष्टि में भी पावर हो सै, नहीं के उसते ये कहण आळे कोनी मिले थे। फिर मिलण आळा हो सै नी, जिस पर पूंजी हो सै, वो दे सके सै। उनकी दृष्टि में पावर थी, उनके वचन में भी पावर थी। तो गया आपके घरां, जाके ने माँ ने पूछ्या, भाई माँ, मैं यो ल्याऊं सूं, इसका हकदार आधा पद्धा तो तम बंडाओगे। बोल्या, बेटा, तन्नै पाळ दिया, पोस दिया, आज ब्याह दिया, चाहे कुछ भी करके ल्या, तू यो कर्म का भोग तो तन्नै ही भोगना पड़ेगा। उसने सोच्या जी तो जवाब देगे, भाई माँ बाप तो देगे, स्त्री नै पूछ ले। स्त्री नै पूछ्या, बोल्या, भागवान, इतना तो आधे की हकदार होगी, क्यों मैं ल्याऊं सूं, सारा तन्नै ल्या के सौंपूं, तू भी ब्याह के ल्याया था, आधा तो तू बंडाओगी। बोल्या, मैं बंडाऊं कोनी तेरा इतना भी, चाहे तू मन्नै हळ बाह के खुआ, चाहे मिन्नत करके ल्या, चाहे माणस मार के ल्या, भोगना तन्नै पड़ेगा। उसने देख्या, सारे जवाब देगे, क्यों उनकी बाणी में या ताकत हो सै। उसका एकदम दिमाग फिर गया, दिमाग इसा फिरया, जाके महात्मा के चरणां में पड़ गया। बोल्या, महात्मा जी, मेरा ही कुकर उद्धार होगा? मैं तो बहुत घणा कर्म कर राख्या सै, सारे जवाब दे गए, आप आळी बात सत्य लिकड़ी। तो इंसान कै जचदी ए कोनी, मैं कर्म के करूं सूं। इंसान तो कर्म करण लाग रह्या सै, वो ए तन्नै भोगणा पड़ेगा। आखिरी चाहे तू सोने के महल बणा जाइए। कह नहीं, रावण के सोने के महल थे, उसने देख लिया आखिरी टेम में कोई पाणी देणिया भी कोनी पाया। तो ओ है वाल्मीकि, ओ है वाल्मीकि नै बोल्या राम राम का नाम दिया था। राम राम का नाम तो बोल्या मेरी जबान पर आवै कोनी, मैं इतना कर्म कर राख्या सै। बोल्या तो एक काम कर लिया कर, मरे मरे का नाम द्यूं तन्नै। कहनी उल्टा नाम जप्या जम जाणी, वाल्मीकि होया ब्रह्म समानी। ओ है राम, उल्टा कहोगा तो मर्या बन गया, मर्या मर्या कहो तो राम बन गया। नाम तो राम का ही नाम था, उल्टा ही दिया था। संसार नै उल्टा लागे है। इब हमें आ रहे थे, उसे घर जावांगे तो उल्टा थोड़ा ही सै, हमें तो असली घर जाना सै। तो असली घर भी हमारा आए थे नी, उस घर जाने के लिए हमारी तैयारी करनी सै, तो या ही करनी सै। कोई तो बोझा भारी करण लाग रह्या सै, कोई हल्का करण लाग रह्या सै। कोई अच्छे कर्म करेगा तो वो तो हल्का कर जेगा। कितना भी कर लो, चाहे कुछ भी कर लो, ओए मिलेगा। इतना रत्ती भर तो घटे नी को बधे। ठीक सै, घंटे, 2 घंटे, 4 घंटे तो कोनी बैठ्या जा म्हारे पर, 5-10 मिनट तो दे दिया करो, आपकी खातर वो एक काम आओगा। चल, 5-10 मिनट भी छोड़, तू थोड़ा बहुत ख्याल ले कर लिया करे। तू ख्याल भी कर लेगा नी सतगुरु कानी, तेरा ऐसा ऐसा वो हाल हो जाएगा। वो ख्याल ही ले जेगा तन्ने उस ओड़ पे। तू क्यों बैठण तो यो मन कोन दे, मन का काम बहुत तकड़ा सै। मन तो एक इतना जालम है, तम बैठोगे, बैठते साथ बेरा नी कड़े ले जेगा। तो हमें उठते, बैठते, चालते, फिरते भी मालिक ने याद राखोगे नी, तो थारा ख्याल बन जेगा। ख्याल बन जेगा, तो हमें 5-10 मिनट भी बैठोगे नी, और दिन में कितना करो हो, वो सारा लिख्या जागा। इब न्यू सोचो भाई, मैं घंटे बैठ लूंगी, कुकर बैठ लेगा घंटे? जग तो कोनी पड़न दे मन है। हमें सब दिन काम के करा हां, देखो, विचार एकदम न्यू सोचांगे, हमें इकट्ठे कर ल्यांगे, नहीं, म्हारी बिरती बिखरी पड़ी सै। हमन मन ने काबू करना सै, तो यो जरिया सै, उठते, बैठते, चालते, फिरते। यो भी राख लोगे नी, यो सारा तेरे लेख में लिख्या जागा। और आच्छे आच्छे काम करियो, दूसरे की आत्मा में खुश हो जाएगी नी, प्रेम हो जाएगा। दूसरे ते इतना प्रेम करोगे, उसने भी जीत लोगे। आपणा दुश्मन तो कोई भी कोनी, अपने में अंदर में दुश्मन सै, काम सै, क्रोध सै, लोभ सै, मोह सै, अहंकार सै, दुश्मन तो ये सै। बाहर म्हारे हमें मना लिए, यो मेरा दुश्मन सै, रे दुश्मनी तो तू सारी जिंदगी निभा देगा, और प्रेम तेरे पर 5 दिन कोनी निभाया जा। तू करया जा तो प्रेम करके देख, तेरा कोई दुश्मन रवे कोनी। दुश्मन तो सै उनका तो पता कोनी। हमें न्यू सोचा भाई, भतीजे, प्यारे, प्रसंगी, ये ना। तैं इन कानी ख्याल ए कोनी करता। तू ख्याल इन कानी न्यू ए राखे सै, मोह का बंधन में पड़्या सै। इस मोह तै माड़ा सा भी जाग जेगा नी, फिर तन्ने प्रेम का पता लाग जेगा। प्रेम में बंधन कोनी, मोह में बंधन है। ये तो बेड़ी सै, काम की, क्रोध की, लोभ की, मोह की, ये बेड़ी सै। प्रेम में कोई बंधन कोनी। प्रेम जिसका हो गया, अरे वो प्रेम तो जात पात कुछ भी नहीं देखे। किसे का भी देख लो, मजनू था, मजनू था नी, वा लैला न्यू बोली राजा ने, आपके पिता ने, बोल्या, पिताजी, मजनू सै, और इसके लिए सारी दुकानां पर चाहे कोसी परे सौदा ल्यो, उसकी खातर कोई भी पीसा नहीं लेगा। यो ढंढोरा फेर दो, मजनू भूखा नहीं सोवे, और भाई माल लेवे नहीं, उस पर पीसे नहीं लेवे। तो भाई ढंढोरा फेर दिया राजा ने, के बात थे, ढंढोरा फेर दिया तो इतने मजनू हो गए, क्या न कैसे बात, ल्या भाई सौदा दे, मैं मजनू सूं, सौदा दे, मजनू सूं। अब ताले दिन भाई सौदा का वो चिट्ठी गई राजा पे, इतना ले गया भाई मजनू, दूसरा का इतना ले गया भाई मजनू, इतना ले गया। मजनू तो एक था, और यो सौदा इतना कुकर गया भाई, तो देश मजनू हो गया। अरे राम के नाम की खातर देश मजनू कोनी होंदा। हमें तो खाण की, पीण की, सोण की, लेण देण की खातर मजनू सां। लैला की खातर कोई कोन था, वो तो दुकानां में खोल्या था नी, जिद मजनू थे। फिर लैला न्यू बोली, मजनू का यो काम कोनी, मजनू ने यो रुक्का मारो, भाई मजनू ने आज उसका कालजा चाहिए सै, मजनू का कालजा चाहिए लैला ने। है कि सारे ढंढोरा फिरया भाई, 1 किलो गोश्त चाहिए उस मजनू का। है कि मजनू तो टोए कोनी पाए, सारे बड़गे नीने नीने, कौन मजनू होवे, 1 किलो गोश्त कौन देण लग गया? और वो पड़्या था भाई राख के में। न्यू बोल्या, अरे के कह्या? बोल्या, के कह्या? लैला बीमार सै, और वो उसती 1 किलो गोश्त चाहिए। अरे बोल्या, तोड़ करके काढ़ ले मेरा। बोल्या, तेरा काढ़ के ले भाई, चाल ओड़े, चाल ओड़े काढ़िए। उन कह भी दिया था, अरे तमे ले नहीं आइयो, उसती जिंदे ने ले आइयो। तो बोल्या, चाल भाई, मैं ओड़े दर्शन भी करूंगा लैला के, और मैं मेरा देऊंगा को। कि जिस जाके देख्या तो बोल्या, मजनू तो यो है सै। मजनू के है मालिक तै प्रेम करना बड़ा खांडे की धार सै। हमें प्रेम करां सां, प्रेम दूसरी चीज तै कर रहे सां। इंसान तै भी प्रेम कोनी करते। इंसान परमात्मा का रूप सै, परमात्मा तो हमें कोन देख्या, यो तो देख्या सै, माँ बाप तो देखे सै, इन तै ऊपर परमात्मा कोनी, इनकी आत्मा खुश हो जाएगी नी, उन तै प्रेम करके देखियो। बूढ़ा बूढ़ी सै नी, उननै पूछ भी लोगे नी, इतना में खुश हो जाएंगे। अरे परमात्मा नै खुश कर दिया था हमारे पर। यूं तो काम बणदा कोनी। तीर्थ बरतां में कावड़ ल्यांदे हांडांगे, कुछ करदे हांडो, कुछ काम कोनी आणे का। ठीक सै, ये लौकिक भक्ति सै, तन्नै मान सम्मान मिल जेगा, किस जगह जाओगा वो तन्नै मिल जेगा, चाहे कुछ भी करे, जिसकी जगह सै इतने वो दे देंगे। देवी देवते, बेटे पोते, धी जमाई, ये भी दे देंगे, धन जायदाद भी दे देंगे, तेरी मुक्ति के लिए वो कुछ नहीं देंगे। मुक्ति के लिए तो तन्नै संत के धोरै जाणा पड़ेगा। उनकी शरण लोगे तो तन्नै यो रास्ता बताओगा, इस रास्ते चाल। का इस रस कारण नृप होए योगी, छोड़े भोग बिलासा। ए इंसान, तू कड़ै भूल में फिर रह्या सै। बड़े बड़्यां नै इस रस के कारण ठोकर मार दी। आज उनके नाम लिए जा सै। शब्द ही मारे मर गए, शब्द ही तजिया राज। जिन यो शब्द पिछाणिया, सरे उन्हें के काज। यो शब्द पिछाणोगे क्यूकर? हमें कर्म के करां सां, देख ल्यो। शब्द का तो बहुत ऊंचा खेल रह गया। म्हारा यो है, देख ल्यो, म्हारा यो है जमीन, आप पवित्र बणा ल्यांगे नी, हमें उस रस्ते तो जिदे चालांगे। आप खेती बाड़ी सै, उतनी नुलावां नी गे, तो उसमें कोई अच्छी पैदा ठा सकां? तो म्हारा भी यो एक खेती सै, इसका मैं इसे सुंदर काम करो, अच्छे अच्छे खान पान बढ़िया, बोल चाल बढ़िया, प्रेम बढ़िया, यो होगा नी, यो एक किस्म का मंदिर सै। इसका मैं दीपक आपे चस जेगा, ध्यान लगाण की जरूरत कोनी, तेरा धक्का तो ध्यान लागण लाग जेगा। क्यों ध्यान लागण लाग जेगा? तू सारे काम में ध्यान ए तेरा ओड़ै सै। बढ़िया काम करण में सै तो ध्यान सै के, ध्यान भी यो ए सै। ध्यान करणा सै तो ध्यान यो कर ल्यो, तू करे के सै। यो भी ध्यान हो गया नी, फेर वो तेरा ध्यान तो आपे बणना शुरू हो जाएगा। तो पहले यो करणा पड़ेगा, यो तो म्हारे पर बणदा कोनी। अर हमें न्यू सोचां हैं, खुदा नै काबू कर ल्यां, खुदा काबू कोनी आवे। पहले तू तेरे मन नै डाट के तो देख, थोड़ा सा, थोड़ा सा बैठेगा तो मन के कहेगा तन्नै। पहली तेरी जागर रहणी बणगी नी, कहणी सहणी सारी तेरे मुट्ठी में सै। वो तो सै कोनी, हमें कदे कड़ै गए, कदे कड़ै गए, कदे कड़ै गए। म्हारे आत्मा डटदी है क्यों, क्यों मन डटण कोनी दे। ओड़ै चाल, ओड़ै चाल रे, तू एक जगह टिक जा, एक जगह टिक भी जागा नी, तेरा मन तन थिर ए नहीं होगा तो मन थिर कुकर होगा? पहली तो तन थिर कर, फिर मन थिर होगा, फिर सुरत की बारी तो पाछा होगी। यो तो म्हारा थिर कोनी। अर हमें न्यू सोचां के ध्यान समाधि लगा लिया, नहीं। ठीक है, म्हारा सब किमें बण गया, सतगुरु मिल गया तो लेखा निमड़ गया, सतगुरु भी मिल गया नी, म्हारा सारा काम पूरा सै। शब्द गुरु कोई मिलणा हंसी खेल कोनी। दुनिया में बहुत गुरु सैं, संसार गुरु भाई इतने गुरु सैं, मंत्र देते काना, उपजै बिणसै या मर्म को न जाना। ए इंसान, गुरुआं का भी कमी कोनी सै, शब्द भेदी संतान जै। अगर तन्नै वो सतगुरु मिल गया नी, फिर तन्नै करणा धरण की जरूरत भी कोनी सै। क्यों, जो डिब्बा होंगे और उस इंजन का जुड़ गए नी, वो इंजन तो धुर जागा। वो मजबूत सै, वो ड्राइवर भी मजबूत सै, अर धुर तै आ रह्या सै, वो तन्नै लेण की खातर आ रह्या सै। तू उनका शरण में चल्या जा, तै कुछ भी ना करिए, कुछ भी ना करिए, तू ख्याल अच्छे राखिए। ख्याल अच्छे राखेगा तो तू सब किमें करेगा, करे कुकर कोनी गा। तन्नै आदत पड़गी ख्याल अच्छे बनाण की, तो तेरा ख्याल अच्छा होगा, अच्छा हाल तेरा आप ही हो जाएगा। तो मेरे प्यारेओ, कुछ करया जा तो या टेम सै, देख लो। और या टेम लिकड़ गई नी, फिर पिछतावा है, पिछतावा हाथ में रहेगा, तो कोई भी हमनै कहणिया कोनी पावेगा। और ईब म्हारे पर बखत सै, और यो बखत लिकड़ गया तो फिर के बेरा कदी मुड़ के नै यो कतरा बेरा नी कड़ै पड़ेगा। अरे इंसान, बेरा नी यो कतरा कड़ै पड़ै। या डोर इतने सतगुरु का हाथ में रहेगी नी, तो म्हारा पतंग यूं दूसरी जगह नहीं जाएगा। उनतै जुड़या रहेगा, तो हमें फिर वो कड़े जांगे तो ओड़े हम जावांगे। कहा नी, मुक्ति मुक्ति क्या करे, मुक्ति है खांडे की धार, जै मुक्ति चाहो तो तू कर सतगुरु तै प्यार। तू सतगुरु तै प्यार कर ले। सतगुरु के है, या सारी दुनिया के बच्चे हैं, उनतै प्रेम कर ले। सतगुरु तै प्रेम होगा तो उनतै प्रेम होगा। वो प्रेम जै एक बारी भी हो गया नी, और उस शब्द में तू एक बारी भी, 2 मिनट भी चल्या गया नी, फिर तन्नै पता लागेगा तू कौन सै, सतगुरु के सै। तू एक आत्मा है, तू एक या रूह सै, और सतगुरु एक शब्द है। उस शब्द में तै हम आए थे और शब्द में चले जाणा। कह, हिलमिल खेलूं शब्द में, अंतर रही न रेख, समझो का मत एक है, क्या पंडित क्या शेख। जै अगर तू थोड़ा सा भी, एक पलक भी जै लागगी नी झटक ओड़े की, फेर तन्नै पता लगेगा कौन स्त्री है और कौन पुरुष है। हम सारी स्त्री सां और सतपुरुष एक पुरुष है। हम आत्मा सां, वो शब्द एक सतगुरु सै, शब्द सारी दुनिया उसे के मां तै लिकड़ के आई थी। वो सारी दुनिया की जान सै अर हम सारी उसकी अंश सां। हम एक प्रकाश सां, और प्रकाशे प्रकाश है, यो प्रकाश का एक चिन्ह है थोड़ा सा, वो उसका में मिल जाएगा, प्रकाशे प्रकाश हो जाएगा। तू एक पाणी की बूंद सै, वो सागर सै, सागर में सागर मिल गया तो कौन न्यारा रहा? और गुरु चेला भी न्यारे कोनी, एकम एक हो जाएगा। जिदे कहा नी, एक साधे सब सधे, सब साधे सब जां, कह कबीर सोच ले समझ मन मां। ए इंसान, तू तेरे मन में सोच के देख, तू कर के रहा सै। इंसान नै आपका तो भेद कोनी, अर हमें देखां दूसरे कानी, दूसरा के करे, दूसरा कुछ भी करता हो, तू तो तेरे कर्म करे। जै अगर इतनी भी सोचण लाग गया नी आप कानी, और जो कमी आपकी काढण लाग जाएगा, दूसरे की कमी क्यों देखेगा वो? हमें देखां दूसरे की कमी, नहीं, दूसरे की कमी ना देखो, उसमें कोई न कोई तो गुण होगा, वो गुण देख लो। तो एक दिन तम गुणग्राही हो जाओगे। वो गुण ऐसते, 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 जिस तरह धोबी के पास कपड़ा जा सै, उसका थाप लाग दी जागी, एक दिन साफ आप हो गया, ऐसा पवित्र आत्मा हो जाएगी। फिर तन्नै पता लागेगा तू कर्म के करे सै। फिर बुरा कर्म नहीं करेगा। बुरा कर्म तो हमें इतना ही करां ही, मन करवाण ला रहा सै, मन का हमें दायरे में सां। कहा नी, नौ दर मूंदर सुन में चढ़ जा। ये नौ दर आके मैं घूमण ला रहे सां। ये सारी सारी खुली इंद्री पड़ी सै, देखणे के आशिक हम सां, बोलणे के आशिक हम सां, सुणने के आशिक हम हां। ये तीन इंद्री भी सै नी, ये तीन इंद्री तो इतनी बाण दौड़न ला रहा है, और ये भी काबू कर लेगा नी। टेम का बोल, सुथरी दृष्टि तै देख, सुथरी सुथरी बात सुण, फिर देख तनै इनका आपे उस जगह ले जाण लाग जाएंगी। अरे इंसान आया था तो कुछ हल्का करने, अर हमें तो बेरा नी के कर बैठे। तो भाई या टेम लिकड़ गई नी, फिर पछतावा रहेगा। ई मौका सै, ईब करया जा तो कर ले, फिर के सै बेरा नी कौसी खोड़ में जांदे खटकांगे। नहीं, आगे की किसनै चिट्ठी आई सै, ईब कर। ईब तो म्हारे पै बणदा कोनी। अर फेर न्यू कहां बूढ़े होए पाछे, बूढ़े होए पाछे के? ईब म्हारी उम्र लिकड़ लेनी। क्यों 60-65 साल के हो गए, जिद पाछे यो के बेरा यो कुकर होश आया, या भी पाछे जांदी सतगुरु नै बांह पकड़ लेनी। नहीं, हम भी बाहे तो जाण लाग रहे थे। जवानी खोए दी नी, बचपन खोए दिया, ये चौथी अवस्था में आके ना भी होश आ गया तो भी अच्छा सै। अरे घणा नी तो किमें दो लड़ी दालड़ी तो बनाएगी, हैं? कोई न्यू तो कोनी कहेगा बुरे कर्म करे, कोई तो न्यू कहेगा ठीक ए करया करदा। क्यों, ठीक करांगे तो ए कहेगा नी। इंसान इसा कोनी, करके देखो। यो करणी का मार्ग सै, बातां का मार्ग नी सै। बातां तै भक्ति कोनी होगी, करणी का मार्ग सै, करदे जाइयो अर थारा आगा आगा रास्ता खुलदा जागा अर उस रास्ते सतगुरु इसा चलावेगा। ना तो तन्नै सोचण की जरूरत है, कुछ भी ना सोचिए, तू उनकी देहली के ऊपर तो पड़्या रहिए, फेर देखिए आनंद। अरे इस बरगा आनंद सै कोनी, इसमें वो आनंद सै। को सै में कड़े जा ले, कितना धन बटोर लिए, कितने बेटे पोते हो जाइयो, वो धन तन्नै नहीं मिलेगा। क्यों? वो तो आखिरी में उरे मिल्या था और उरे छोड़ के तन्नै जाणा पड़ेगा। और यो धन भी कर लेगा नी, यो तेरा जुगा जुगा काम आओगा। तो मेरे भाइयो, 2-4 मिनट थारे में बैठ लीने, उठ लीने, प्रेम हो गया। हैं, मैं न्यू कहूँ फेर आवां, फेर आवां, सतगुरु की दया हुई तो। अर म्हारा भी जी लाग गया आड़ै। क्यों लाग गया? क्यों प्रेम एक इसी चीज हो सै, प्रेम में भक्ति सै। कदे न्यू सोचदे हो भाई भक्ति हमें सूरज चढ़ा देंगे ना, प्रेम भी सै नी तो सब किमे सै, अर प्रेम बिना तो कुछ भी कोनी। दो घड़ी, चार घड़ी तम बैठ्या उठ्या करो, अर आपसरी में घणी नी तो चर्चा तो कर लिया करो। मालिक की चर्चा भी करोगे नी, मालिक तो उसमें भी खुश हो जाएगा। क्यों, चर्चा ही तो करे सै, सतगुरु की चर्चा करणी को मालिक की तो चर्चा करणी सै। अरे हमें बेटे पोत्या की, धी जमाइया की सब भजन करां सां, थोड़ी खातर तो अपने खातर भी करया करो, यो लेखा में आओगा। अर हमें भी हटके आवांगे जी, देख कितने प्रेमी पावें, मालिक खूब दया करे थारे पर। 2 मिनट भाई देख, थारे में जी इसा लग गया, जाणू तो हमें पहली भी आया करते। राधा। और आगे भी आवें। राधा। राधा स्वामी, राधा स्वामी।